नमस्कार प्रणाम। हम गायक प्रवीण सम्राट रउआ सभे तमाम जन प्रतिनिधि से निहोरा करतानी कि आने वाला 4 अप्रैल के राजद प्रत्याशी राजेश रोशन उर्फ बबलू देव के आपन कीमती वोट देके भारी से भारी मत देके विजयी बनाई, अपन जिला के शान बढ़ाई, मान बढ़ाई, MLC बनाई। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग है कहता, कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग है कहता। टूटल बनली हो गौआ के गली हो दिक्कत भइल रहता, के बाटे चाहेता निमन नेता लागे के बाबू। राजद के झंडा फहरावे के बहो बबलू देव के MLC जीतावे के बहो। राजद के झंडा लहरावे के बहो बबलू देव के MLC जीतावे के बहो। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। विरोधी को चोट करो, बबलू देव को वोट करो। विरोधी को चोट करो, बबलू देव को वोट करो। जस दिनवा बीतता, बबलू देव जीताता। अरे जस दिनवा बीतता, बबलू देव जीताता। पूरा गौआ में ई नहीं के हालानु बा, सब कहता टोला मुहालानु बा। अरे इनके लहर बा, पूरा जिला में ही नहीं के हालानु बा, सभे कहत टोला मुहालानु बा। के बाटे चाहेता निमन नेता लागे के बाबू। राजद के झंडा लहरावे के बहो बबलू भैया के अब की जीतावे के बहो। राजद के झंडा फहरावे के बहो बबलू देव के MLC बनावे के बहो। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। विरोधी को चोट करो, बबलू देव को वोट करो। विरोधी को चोट करो, बबलू देव को वोट करो। जस दिनवा बीतता, बबलू देव जीताता। पंचायत के जनता के राय बाटे हो, सब कहता ई है सलाह बाटे हो। अरे इनके लहर बा, जन प्रतिनिधि के ई राय बाटे हो, सब करत इहे विचार बाटे हो। के बाटे चाहेता निमन नेता लागे के बाबू। राजद के झंडा फहरावे के बहो बबलू देव के अब की जीतावे के बहो। राजद के झंडा फहरावे के बहो बबलू देव के MLC बनावे के बहो। के देवर जी। म्यूजिक बाय तिरंगा फिल्म्स चकिया।